वाह कि खिंचल फोटो सखी एगो लड़का एगो लड़की के शादी होता चाचा जी। शादी होने के बाद वो अपना कन्या के छोड़ के चल जाता है परदेश। एगो देवर रहता है छोट छोट रुपए चल जैसा वो अपना भौजी के परेशान करता। तो भौजी अपना राजा जी के फोन लगाओ करी कह करी कि खिंचल फोटो सखी खिंचल फोटो सखी हमरो नाथ में असैया के जदिया आते बजे के हाथ में राजा के जदिया कि खिंचल फोटो सखी खिंचल फोटो सखी हमरो नाथ में सैया के जदिया देवर के हाथ में सैया के जदिया देवर के हाथ में राजा के जदिया कोते हम भइल छोटो कोते हम भइल छोटो कहे बात बात में सैया के जदिया देवर के हाथ में राजा के जदिया देवर के हाथ में सैया के जदिया काटे ब्लैक में हमसे मांगे हाथ हो ए भाई इहे गाना हम बोल रही माही मनीषा से एक दोनों के बड़की बहन से कहां मधुबनी में जयनगर में प्रोग्राम रहता है। काटे ब्लैक में हमसे मांगे हाथ हो नंदा मजाक करेला बैठे जवान हो सुनो का नाम बबली तो बंटी नाम तो बहुत खतरनाक है बंटी सुख के हो गई बड़ी संटी बबली देखा मना के लागल लवली सुतल चाहे हमरा संगे कल आपके इधर में हमरा कार्यक्रम बा गोपालगंज मीरगंज में हां चले के साथ सुतल चाहे हमरा संगे सुतल चाहे हमरा संगे सजिया पसान सैया के जदिया देवर पे हाथ में सैया के जदिया जाना
लड़का कहता सीबे मिसना के बिगड़ल छुअल चाहत रे हमर पोसल धन और देखी कहता बैठल रहे रजू बैठल रहे श्रीराम बाबू घाट में सैया के जतिया सही बाबा घाट पर रहता बाबू कि सैया के जतिया तू गाड़ी स्पीड चलावत तब तुम करो स्पीड चलावे के न तो कोनो दिन कोनो कहीं घुस जेबो बस हो गई असैया के जतिया देवर पे हाथ में राजा के जतिया देवर पे हाथ में देवर के हाथ में राजा के